শক্তি মহাপাত্র অবস্থিত জনমোদ বিশ্বজিৎ মল্লিক বিশ্বজিৎ মল্লিক वासुदेवाय स्वाहा इदं वासुदेवाय नमः कृष्णाय वासुदेवाय भाई ना डाक टे आउ छे पकेबे संसयुक्तानि यथा विहाय
Sanjani Sanjati Navani Dehi Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Om Chandam Disastani Naidam Dajiravaha Achinam Predan Vyapurna Sosayatu Vasudevaya Devanai Hoya Marivatya Yamachade Dasvadi Evam Vidipena Nadu Sojit Marhase Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Achinam Vidipulatam Nityam Mamanya Senutam Dadhapitam Mahabahu Naivam Sojit Marhase Om Vasudevaya Bhutani Bhaktamadhani Bharata Abhyakrami Ranye Vedatra Vedana Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Achyadyavat Vasirikastena Achyadyavat Pradita Devayanyaham Achyadyavat Vainavanya Swaroti Chakraviram Vedana Jivanasche Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Nityam Buddhiyam Siddhiyam Yadayam Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Chayachat Pannama Surgadwar Mukapritana Sujina Chandriya Parthala Bhajeji Dhavidrusha Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Hajat Duryan Dhamya Sangramam Natasya Sudhadata Khaparamatu Namo Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Atara Kapsya Sisaragam Jukkara Bhakya Sirmahim Tasvadishtikya Bandhuya Vidhayam Nishchaya Namo Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Kadukkhesani Putrala Bhala Bhujuradi Namo Jidhari Jidhasya Panaprisya Dharmasya Tajate Mahapurubhaya Namo Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Vasaya Pila Bhukhiri Ke Bhakuranam Namo Sakharanam Dasya Rudaya Devasaya Namo Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Namaskritam Nachandre Vandari Vaschidaha Neva Vivarasde Mahale Tuvadachana Bhatam Mahale Buddho Bhata Sarvaspadam Mani Om Vasudevaya Swaha Idam Vasudevaya Sthatu Kalmari Sangam Dattadhandaya Siddha Siddha
नमः वेत्रविदारिका विद्वार्दिनौ भातवर्षिणी स्वाहाय मंगलाय मम तुण्डप्रहार विध्वस्त दष्ट्रागिक्षतवक्षसः पराहमत्यनामत्यं शक्रेण विदारितः स्वाहाय मंगलाय स्वाहाय मंगलाय हे सदा पाणिरिन्द्रशक्त्या महासुरः तदाश्चैत्रे स्वज्रेण रक्तबीजमताडयत स्वाहाय मंगलाय सेनाहदस्यासु बहुषु श्रावश्रोणिता समुत्तस्तु तुतो योधा दुरुष्पात्तपरायणः स्वाहाय मंगलाय पतिदास्तस्य शरीराग्रन्दबिन्दवः तावन्ता पुरुषाजातास्तद्विर्जामणविक्रमः स्वाहाय मंगलाय देवानं चक्रे गदापोल्पोल् पिबामपि तस्याः तस्य देहासु बहुषु श्रावश्रोणिता स्वाहाय मंगलाय तस्तवज्रेण चामुण्डा सम्प्रतिच्छति मुखे सम्मुद्गदाजस्य रक्तपातार महासुरः स्वाहाय मंगलाय अस्याभानुजामुण्डा बुबोधस्याज श्रोणिता देवी शूलेन वज्रेण वाणीरशीरविष्टभिः स्वाहाय मंगलाय रक्तबीजमुतं चामुण्डा विद श्रोणिता शापपातमही पृष्टा शस्त्रसङ्घः समागतः स्वाहाय मंगलाय ॐ अम्बायै स्वाहाय अम्बायै अंबिकायै स्वाहाय अंबिकायै गंगाधिकायै स्वाहाय इदं मंगलाय मार्कण्डेय प्राणी साधुनिक मंगले महात्म्य रक्तबीजोत्थानामष्टमपुष्पाञ्जलि भगवते जगदम्बा मंगला देवी प्रीतये अर्पणमस्तु अथ नवम पुष्पाञ्जलि ओम बंधु कंदर निभा रुचिराक्षमाला पाशांगुरुदमन्ति नेत्र वरदाम्बिकीदमनिषा बपुराश्रयामि भूर्भुवस्वाहा भगवती चण्डिका स्वरूपा मंगला दिव्यै नमः पवनकुण्डे पुष्पाञ्जलि समर्पयामि ओम राजोवाच स्वाहाय मंगलाय विचित्रामिदमख्यातं भगवान् भवता मम दिव्यासरितमाहात्म्यं रक्तबीजपदाश्रिता स्वाहाय मंगलाय यश्चेषामिहं श्रोतो रक्तबीजनिपातिते जगार शुम्भयोत्करम शुम्भस्यातिगोपनः स्वाहाय मंगलाय ओम शीर्वाच स्वाहाय मंगलाय गोपमधुरं रक्तबीजे निपातिते सुरेश्वर स्वाहाय मंगलाय सुम्भनियतम खड्गं चर्मचादाय सुप्तः पदानयन मध्यम संगम देव्यवाहनः स्वाहाय मंगलाय तदेवहमे देवी गिरगे पाशिवित्तमं निशुम्भस्यासु जिक्षेण चर्मजाप्यष्टचन्द्रका स्वाहाय मंगलाय शून्ये चर्मणि खड्गे च सत्यमजिह्ये पशुसुरः तावत्कसद्धा चक्रे चक्रेणाभिमुखागतः स्वाहाय मंगलाय पुरुषम्मोहाय सममङ्गलाय स्वन्ये वन्दे भूमौ निशुम्भे विभवित्तमे रातरेत्यादिवसं प्रकथा प्रमाजो हन्तुमं शिवाय मंगलाय सत्तदादच्चेर्गृहीता परमायुधैः वीरष्टाभिरुर्व्याप्य शेषं भवो नमः स्वाहाय मंगलाय यान्तवशमालोक्य देवी शङ्खमदारयत या शब्दं चाभिरनुसः सकारातिवरुषः स्वाहाय मंगलाय स्वाहाय मंगलाय मम्बायै स्वाहाय मंगलाय अंबिकायै स्वाहाय अंबिकायै मम्बालिकायै स्वाहाय मम्बालिकायै नमो देव्यै महादेव्यै शिवनेना जलवेदनेना चन्द्रवदनीको जय अम्बे गौरी जय श्यामा गौरी जय अम्बे गौरी जय श्यामा गौरी कनक समान कलेवर कनक समान कलेवर कनक समान कलेवर कनक समान कलेवर रक्त कर राधे रक्त कर राधे बंधन कर साधे जय अम्बे गौरी
जनते बता पुराना मुनि जनते बता पुराना मुनि जनते बता वीर जग कहानी
भवते मया निरस्त्वा तुभ्रुहं भयन्तु उत्संगीर महाविष्णुं सर्वतो दुःसिंहं ईशं भक्तं मृत्युर्मृत्युर्मृत्युः ॐ क्षत्रपाय नमः क्षत्रपाय केशवप्रभुते नमः क्षत्रपाय पञ्चामृतामणि
Soda Kapala, Soda Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare
नहीं जा कहीं नहीं जा ଆଉ ପେଟେ ଟଙ୍କା କୁଆଡେ ଯାଇଛି କାଟ ଦଉଛି ତାର କାମ ମୁଆ ଖାଇ ପିଣ୍ଡିଲି ପୁଲାକି ତ ଉପରଟା ଗୋବରା ଯାଇ ପିଣ୍ଡିଲି वर्तमान विधिवत वैदिक मते प्रभु भगवती गोमाता पूजा अर्चना सरस्वती केवल वर्तमान आचार्य पादवान सहित कर्ता करते केवल जीवे समस्त जीवे रही जो पीठर हरीश्वर जो माँ भाग ने बंदापना करेंगे समस्त कार्य से करेंगे यज्ञर अथा प्रार्थना करेंगे फल फल जहाँ जाती ସେମାନେ ଆମର ଚନ୍ଦନ ମଣ୍ଡପ ମନ୍ଦିର ଗୋଟେ କାନ୍ଦ ଏବଂ ମନ୍ଦିର
कर्ता जाऊँगी स्वर्गद्वार भिक्षारे समस्ते मुक्त हस्तर दान करेंगे स्वर्गद्वार भिक्षा स्वर्गद्वार भिक्षा मुक्त हस्तर दान करेंगे समस्त माँ माने समस्त श्रद्धालु भक्त माने ए अनुष्ठान चिरंजीवी हुआ परंपरा बंची रहा समस्ते वर्तमान कर्ता महोदय स्वर्गद्वार भिक्षा करने बाहर में स्वर्गद्वार वर्तमान सर्व बिहार भिक्षा करिबे আজি दंडर अधिकारी सजिबे तेणु हे भक्तवृंद समस्ते ए अनुष्ठान पाई ए समिति सभ्य मान पाई कहि चंद्रशेखर रे पाई स्वर्ग द्वार भिक्षारे भक्त भंडारी को बतांतु अनुष्ठान कर्मकर्ता अनुष्ठान हमर धर्मदेव भाई अछंती भक्त भंडारी का लेके जातो कर्ता लेके जाते अनुष्ठान वॉलंटियर भाई माने अनुष्ठान भलेंटियर भाई माने भक्त भंडा लेके जाते वर्तमान कर्ता स्वर्गद्वार भिक्षा करेंगे अनुष्ठान भाई माने भक्त भंडा लेके जाते पश्चिम द्वार को जानते सेठारे वर्तमान स्वर्गद्वार भिक्षा करा दिलो पश्चिम द्वार को जानते सेठारे स्वर्गद्वार भिक्षा आरंभ करा दिलो पंडित निगमानंद महापात्र को अनुरोध करबी वर्तमान हमर भक्तवृंद को जणाई देबे जे स्वर्गद्वार भिक्षा करे लक्ष्मी नारायण विवाह संपन्न होइछि नारायण दंडापना करिबे समस्त को जणाई देबे स्वर्गद्वार भिक्षा करे लक्ष्मी नारायण विवाह करा दिबो ऐश्वर्य रे लक्ष्मी नारायण विवाह करा दिबो ए लक्ष्मी नारायण को विवाह करवा द्वारा सात जन्मर पाप उद्धार हो जाय जाय अनंत कोटि पुण्य फल मिले जाय ए अनंत कोटि पुण्य फल पाइबा पाई आदि अनुष्ठान यात्रा करिबा पाई लक्ष्मी नारायण को विवाह करा दिबो लक्ष्मी नारायण विवाह रे आरती
ঘটনা সিদ্ধবাজা ঘটনা সিদ্ধবাজা করে দিয়েছে যথা শীঘ্র যেন বাজা হলো Thank you.
यस्य सत्यसन्तो जगवारसपूर्णकामः Thank you.
Jai
पुष्पाञ्जलि जगनारायणाय तव भगवान् मंत्र पुष्पाञ्जलि चित्रकल्पयो भुजङ्गमूर्तिवासज वरुणकरकरकय सहस्रकल्पकय भगवन्त प्रजामहि महिन्द्रय प्रदा समपुतका सबतुरि भगव्यः नमः शिवाय भवाय भगवन् निलुकुर निकुञ्ज कोटरे सदा शिव भजव्यः नमः शिवाय नमः शिवाय गंगेश्वराय ओम नमः शिवाय गंगेश्वराय गंगेश्वराय गंगेश्वर महारुद्र चंद्रशेखर महारुद्र समस्त भक्तंकर मनवांछा पूर्ण करंतु बोलांने भगवती मंगला देवी जहाजारी वर्षा करे चंडी बोलांने द्वार समस्त भक्तवानी अनुष्ठान उत्तर उन्नति करू प्रथम वर्ष यहीपरि अनुष्ठान आहरी आगम कर बोलांने द्वार सचिता कमेव गणेश महाराज मंदिर में करेंगे विसर्जन आगे विसर्जन करा विसर्जन करा एक वर्ष महारुद्र चंद्रशेखर प्रथम वर्ष यज्ञ यदि कहीं अभ्यंतरिक नारी
ଚରୁଅନ୍ନ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ପ୍ରଥମ ଚରୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରଥମ ଚରୁଅନ୍ନ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ତେବେ କମିଟି ତରଫରୁ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ଚରୁଅନ୍ନ ନେଇପାରିବେ। ପ୍ରଥମ ବର୍ଷ ଯଜ୍ଞର ପ୍ରଭୁ ଗୋପୀନାଥଙ୍କର ସନ୍ତାନ ଗୋପାଳଙ୍କର ଚରୁଅନ୍ନ ଯଦି କେହି ଅପୁତ୍ରିକ ନାରୀ ଚରୁଅନ୍ନ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ଅନୁଷ୍ଠାନ ଧାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷିଣା ଅନୁସାରେ ଚରୁ ନେଇପାରିବେ। ଯଦି କେହି ଅପୁତ୍ରିକ ନାରୀ ଚରୁଅନ୍ନ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ପ୍ରଥମ ଚରୁ ସନ୍ତାନ ଗୋପାଳଙ୍କର ପ୍ରଥମ ଚରୁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନର ପ୍ରଥମ ବର୍ଷର ପ୍ରଥମ ଚରୁଅନ୍ନ ଯଦି କେହି ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ତେବେ ଅନୁଷ୍ଠାନର ଧାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ଅନୁଷ୍ଠାନର ଧାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ପ୍ରଥମ ଚରୁ ନେଇପାରିବେ। ଚରୁଅନ୍ନ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଅନୁଷ୍ଠାନର ଧାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷିଣା ହେଉଛି 500 ଟଙ୍କା। 500 ଟଙ୍କା ପରେ ଯିଏ ବଢ଼ିକରି ନେବେ ସେମାନେ ନେଇପାରିବେ। ଅନୁଷ୍ଠାନର ଧାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷିଣା 500 ଟଙ୍କା। ଯଦି କେହି ଅପରିଣାମୀ ମନୋଜ ଦାସ 1100 ଟଙ୍କାରେ ରହି ପ୍ରଥମ ଚରୁ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ପ୍ରଥମ ଚରୁ ଯଜ୍ଞ ଆଚାର୍ଯ୍ୟ ନେବେ। ଆନନ୍ଦ ମଧ୍ୟ ଅନୁମତି ଅଛି। ପ୍ରସାଦ ସେବନ ଯେଉଁ ଗାଁ ମାନେ ଅଛନ୍ତି ପ୍ରସାଦ ସେବନ କରନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ମହୋତ୍ସବରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ବରହମପୁର ପ୍ରିନ୍ସ ଡ୍ୟାନ୍ସ ଗ୍ରୁପ ବରହମପୁର ଆମର ଅନୁଷ୍ଠିତ ଭାଇମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଚନ୍ଦ୍ରଶେଖରଙ୍କର ପଣ୍ଡୁଆରୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହବ। ଠାକୁର ନେବା ପାଇଁ ଯଥାଶୀଘ୍ର ଆସି ପହଞ୍ଚିଯାନ୍ତୁ ମଣ୍ଡପରେ। ଚନ୍ଦ୍ରଶେଖରଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଚାପ ଏବଂ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରାଯାଉଛି। ସମସ୍ତ ମା ମାନେ ସମସ୍ତ